রে মা দেখুন আমাকে পেট ডুবঢাড় করছি মা চিকেনটিকে হিছিল তো একুশা ঘরে তো ঘিচি দিলি মা মোর পেট তো ডুবঢাড় করছি ইয়ে মা কেনতা করছি এনে 12 বাজিছি খরা পরা খরা নেই মা আমি কেনতা করে যাচ্ছি মা ডর লাগুছি মা এ রানী মুন্ডের ভাই যারা জুহ এ ভাই যে পটনা যারা জু মা কাহলা যে নেই বলছেন দেখুন খালি থতনা মন করছেন চিন করছেন মা আমি কেনতা খরা নেই বর্ষা নেই এ বিরামলেন জুহ বলছ যে আমি কেনতা দেখছু মা নেই বলনি আমি একলা নেই কি পারু অব্বা ডবা ঘোড়া কুডবা যারা দিবা টিকে ঘষি দেবা মা দেখুন গুরু মনে যারা জীবটাকে মা ঘুরাকুর ঘসবাটাকে যে কোনো গুরু মনে গীত কাটিছেন যে মা তোকে জুয়ার রে মা গুরু নেই মা মুই একলা যাইছি সব জানো ছাময় কেনতা রাগা সব জানো সে সব দেখুছে বলছি জি মা মোর জীবন সে ধরা করা সব জানো ছাময় মা কে গা সব জানছে সবসে কুছেরা বলছি জি কে লোটা ভিতরে যখন সইতে আরি বসিছি জি হ্যাঁ এই কলিযুগের প্রিয় আমাকে নেই পারি না মা কে লোটা ভিতরে আছে সব দেখুচ্ছে সব জানুচ্ছে বলছি মা মোট দিখাবা টুরা উঠ বস করে দিচ্ছে মা নেই খরা নেই বসে মা খরা পরা খরা নেই মোট টাংরি মুড় চাটাল করা না যে শিখতে হে গতলে মা বসবি চিত্রা তলে जी
হে ভগবান মারি দেখুন এটা লাজ লোজনা কথা মা ই পিলাটুকে যখন সই দিয়েছেন জি মা শীতলা তলে যখন দেখলে মোকে হসা লাগুছে মা হে টুকি দেখুন রে মা হে পিলার চুয়াড়কে চাবি দিচ্ছি জি মোকে তো মা কেবি নি দেখলা লোক কিছু মই এ দেখুছি মা এমতি ধন্দা মন কি তো হসা লাগুছে লোক সাত কইছন और सोटा के पर सोटा मांगुर माचर कोटा और सोटा के पर सोटा मांगुर माचर कोटा ई पिला टुकिल के लाज नहीं शर्म नहीं रे माँ दिन दहाड़े चुम्मा चोटा तू ठाकुर छुबो क्या है बच्चू तू ठाकुर छुबो देखिया देखिया तो रैग ने देखबो देखिया मोके पूरी में दिखे देखनु तीने जगला बोल छुजी हां ई जन्म पिला देखिया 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 तोर माँ पूरा धंधा ये मालूम केंता कर उठ मैं बोलते हैं उठा सी ना जाए ले हो पोत माँ खास क्या कर रही देखी मैं कहीं उठ में जे अच्छी अच्छी दा दा हे माँ जग की जाग नहीं करबा पिला टुकी देखनु सही दिয়েছেন যে কেন থাকল উঠে মে বলছে সিটি মার দেখছি ये मां सिटी मारले भी नहीं सुनबा ना काने फिकी जो बना एती लागी नहीं सुनबा लाज हो की काज मां पाक के जिगर उठासी ना मोके भी जीवा के मां लाज लागो छे जाने हो पुत मां मोर लाज शर्म के पांच बात फिंगी कर जैसी ना केतो सुनितो नहीं केतो केतो अबे तब तक केतो केतो कुछ अबे केतो तब तक बदल तब तक केतो केतो ये मां मुखी हाँ मुके नहीं चिनबा के बे तू मुई तेरे मां कनकपुरर पूजा रहने अबे तू पूछा नहीं हो कि घंटा नहीं हो अमर कैसे के जाए जाए तू ये मां मुई केने जीबी इरा तेरे मां मोर खेत खरा मोर सासुर अजला संपत्ति हां मुई केन बाड़ी जीबी ई संपत्ति तो मोरटा हे मुड़ा गोर तो मोर मुड़ा हे चका डोली गोर तो मोर चका डोली हे लमी डोली तो मोर डोली एने पर टिपरी भी तो हेटा मोरटा लगे तोर बटटा जे दिलो आसु अबे तो खत्ता खला को हमें बही के देने जाओ ना जाए तू जा पला लाज लोजना हमें कहीं बोले तू जाओ ना उठो ए मां तुमके लाज नहीं शरम नहीं जी देखनु ई हगला मुतरा से सहित जी हां अरे हमें पूरा प्रेम भी चुका से भूख मूल रेडी के विश्राम बनाउथिली तो जीवन को सहिलानी प्रेमी जु हां ए मां प्रेमी जुग देखि छके आमे सुनिथिलु सत्य तीर्थया द्वापार कली चार जुग जानिथिलु मां तमे केंतीटा कली जुगे फुटौछ प्रेम जुग फुटालो प्रेम जुग न बे प्रेमी जुग माने स्वामी स्त्री हमें तीजड़ा बुझलो तमे मेजी मनुष्य हां केंती बोलतो कि नहीं तुमके लाज नहीं शरम नहीं ई मेजी मनुष्य करी गतले सहित
লাଜ କାହିଁ ଲାଗିବ ପ୍ରେମ କରିବାର ସ୍ୱତନ୍ତ୍ର ସ୍ଥାନ ନଥାଏ କି ସ୍ୱତନ୍ତ୍ର ସମୟ ନଥାଏ ତତେ କ'ଣ ଜଣା ନାହିଁ ए माँ प्रेम करवा ठान नहीं ठिकर नहीं ले लोकर पजी के क्या दे लव करस ई घर जो नेला पो मने हां अबे तू जाच नहीं तू जा बला लाजुलो जुना गुटी आमे के जीवो तते तो लाज लागुनी तू जाऊ नहीं तू ए माँ इटा तो से मोर भंजा बह तो मुंड ठीक अछि त जीवन के म मଣିଷ देखिनु पहिला कना भण जाबो रास्ता कोड जागो देखिबु ताको तल भण जाबो सजे देबु न कोन अरे पो तू ही चोरी आनी ती मोर भंजा बह के म एमिति बेस पोशाक तते चोर जबति देख जाउ नै नाई चोर मन नहीं पिंदबार ना के नंगला ही कर पुरु छन बेटा मा मोटी खाबारे टुरा তোকে গঙ্গা দি খাবা খালে দিব রে পো নালে দিব সাইকেলে দিব লক্ষ্মী বসনে দিব রে পো খাইবা গাড়ি না দিব রে পেঠা মোটি খাবা টুরা মোর পঞ্জাবকে চোরি আনছু পিলা ফুটমা টুরা ই পিলাকে মেজনি মিলা যে মোর পঞ্জাবকে আনছু পিলাকে দেশি কেতেরা মা মোটি খাবা টুরা मोर भंजा देख न बोया जो कापुरा ही बोला ना जी हां अरे पो मोके चिनु चिनी रे बैठा के भी तू मामू दिखावा रे टूरा ये मां ये मां मोके चिनु चिनी मां हां अबे जा कथा आबर अछि मो स्त्री सहित मो सहित कथा मेजी चोरपो चोरपो के मेजी मिलवा के बैठा के मोर भंजा बके चोरिया चोरे पो ए मां भंजा बह ई देखनु इति कचे मुख जे जानू छे तोर ई मुंह मोलो का स्वागी कथा ऊपरे साद भीतरे पिता चाहनी मनमोहनी अठा मल के देसु तोर मुंह के देखले धुंदरी मुई रे ननी मोर भंजा के छाड़ी करी बुटी कसना का जासीचु ई सरला कसना का जासीचु अबे कौन सब चलजो मैंने कौन सब चलजो जाइठो मामू दिखाबारे पिला ए भंजाबो ए मामू के देख मां मां कैर मोनी की जोरे बैठा मोर फोन जाबो मोर संग कथा नहीं हेबार अरे पो मके देखुछ की पिला माम हगरी गुडी पेन झलका भी टुरा मके चिनु चकी नहीं मोर रे रखम के देखुछ की नहीं तोरे केहटा पिंदी छे तले लुंगी लुंगी ये लुंगी डांस लुंगी डांस लुंगी लुंगी डांस लुंगी डांस लुंगी डांस लुंगी डांस देख लू ऊपर बार देख ऊपरे देख ऊपरे गोटे मुई तिरी तिरी आमर बोलिया तिरी मंठाने चुमा फिरी किस दिया फिरी दिल दिया फिरी आई लव यू फ्री एरू जड फ्री पिला ये मां मुई तोर मोलेल सासे भंजा बह ए भंजा बह ए भंजा बह मोर भंजा बह के देखेला के मुई बड़ा गह गह रे मोर भंजा बह देखिला के बड़ा गह गह रे मोर भंजा बह ये मां क्या है मां तो की देखो मोते ना से जोर जबरदस्ती उठे आनी चंती कर गया ये मोर थानो रे अरे बेटा तू जोर जबरदस्ती तोरी आनी छु एबे पो मां मोटी खाबा टुरा ए मां किन केना धरि घिचिया ल मां हां ई पो
তোকে মেজি নেই মিলুছি লোকের মেজি আমি জানি বলছি তুমি কোন তুমি কই যাও তুমি জমারে বুঝবেন আরে বেটা মা মোড় হে এমনি করছি কান এমনি করছি মোকে দেখি করবো মা মোট দিখাবারে পিলা দেখো পিলাকে দেশি চাল মা মোর ফোন যা বইয়া চোখা পড়াই বলা না চলো জীবন মোর ফোন রে মোর সুন্দরী আমা খালে জীবু নালে জীবু ভাল হয়েছে এথর এক খুঁটর এমিতি বন্ধাইকি মরিব টাণ খরার তো মুন্ড ফাটি যাব জমারু কেই তোতে রক্ষা করি পারি মা মোটি খাবারে টুরা টুরি মনে লোক সৎ কইসন কৌ গুড়া নে কহিলি বসা কাউ গুড়া নে কহিলি বসা খাইছি মোচরে লোড়ক খচ পাটি চুপ কর কইছি বন্ধা হইছি এর ভিতর টাণ যাও না কোন মরিব এটি এই তো বঞ্চাইবি হেলা আরে টুরি তোকে মনুষ নি মিলা মোর ভঞ্জা বাবু বলি পড়াই যাই হ্যাঁ কেতে ঘর করব টুকি পাটি চুপ কর কইছি কি ঘর কলু না তের ঘর করবু ঘর 10 ঘর এ 12 ঘরে এ 20 ঘরে 30 ঘরে আল্লাহ হইছে চলো বড় আইছি চলো স্বামী আমি এটা ছেড়ে চলে যাব কেমিতি লাগিলা তোর চলো জীবন अबे कुलेंगेरा সেই দিন তো মাড়া ভয়ে ছাটকি পিটিকে দৌড়িছিল আজ কাল মরণকে বরণ করবে দৌড়ি আসছে अबे साला সেদিন ମୁଁ ଏକୁଟିଆ ଥିଲି ବୋଲି ମୋତେ ମାରି ମୋ ପ୍ରେମିକାକୁ ଠେଲି ଚାଲିଗଲୁ ହେଲେ ଆଜି ମୋ ସହିତ ମୋ ମାମା ଅଛନ୍ତି अबे ତମର ମାମୁ ଭଣଜା ମିଶିକି ମୋର କାଣି କୋଉଠି ମଧ୍ୟ ଉଣା କରି ପାରିବନି ବୁଝିଲ এ পো ঠুটুমা দেখুছ কি নি মোর ডঙ্গর ভালু আসিছে ডঙ্গরর ভালু এ বের তোরা তোরা গলারে বালু খস খস ননিকে কইলে কাঞ্চি ফস ফস মুখে করি দেল উঠ বস টিড়ি নাং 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 টচ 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 তো ভালুকে এমিতি মাড় মারিবি সে খালি অন্ডালি বলিব জঙ্গল কোঠি আছে अबे साला କିଏ କାହାକୁ ମାରିବ ସେଇଟା ସମୟ କହିବ ଭଲରେ ଭଲରେ କହୁଛି ଏଇଠି ମୋ ପ୍ରେମିକାକୁ ଛାଡ଼ି ଦେଇ ଚାଲି ଯା ନଚେତ୍ ତୋ ଗଣ୍ଡିର ମୁଣ୍ଡଟା ଅଲଗା କରିଦେବି अबे कुलेंगेरा কোটা তো প্রেমিকা বে নাই নাই কোটা তো প্রেমিকা এই দেখ হস্তরে শঙ্খা মাথারে সিন্দুর মোর ঠাঙ্কি নিবে মো স্ত্রী এক লাজনি পোকে তোকে শুনতাছি তুই মিলছিস বেটা মুই ঘিনি থিলি মোর ভঞ্জা পিঁধে ছিলা তোকে চোর পোকে মিলছি এটা খিয়া পোকে अबे এ साला রঞ্জিত मामा ছি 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 তোকে লাজ নেই ए मामा ওই সোনা রঙ তুই আরি রঙকে দেখুছু যে ए मामा ସେମିତି କହିବନି କହୁଛି ଦେଖ ଏଇ ତମ ଭଣଜା କ'ଣ କରୁଛି अबे साला ଆଜି ଯଦି ତ ଶିର କାଟି ତ ହାତରେ ନ ଦେଇ ଦେଇଛି ମୋ ନାଁ ରଞ୍ଜିତ ଲାଲା ନୁହଁ কে কাহার শির ছদন করি কাহ হস্তরে ধরে দেব সেটা তু নুহবে সবই কহিব সব ଆଜି କାଟି ଭିତର ଶିର ରେଲାରି ଚର ପେଶିବି ସମଲ ମନ୍ଦିର ଆଜି କାଟି
কাটিবি তোর শির নারী চর তসবি সমলব রে अबे साला তোমাদের বহুত কষ্ট ଦେଇଛୁ ମୋ ପ୍ରେମିକାକୁ ମୋଟ ଛାଡ଼ିଲି তোমাদের ବହୁତ କଷ୍ଟ ଦେଇଛୁ ମୋ ମନର କଳ୍ପନା କରିଦେଇଛୁ ଚୁନା ମୋ ମନର କଳ୍ପନା କରିଦେଇଛୁ ଚୁନା ଆଜି ରକ୍ଷା ନାହିଁ ତୋର ନାରୀ ଚର କାଟିବି ଆଜି ତ ଶିର अबे एक बुलेंगे ना अंके যদি বলা আছে যুদ্ধ করবা পড়ে ঠিক আছে ভাই তাহলে উঠা অস্ত্র যুদ্ধ ভাই হয়ে যা প্রস্তুত না স্বামী তুমি যুদ্ধ পাই যাও না